बोलिए श्री कृष्ण चंद्र भगवान की जय। श्रोताओं, आपने महाभारत रे समय री भूनोड़ो आम सत सूं ऊगो पांडवां रो आमारस सुणाऊं। ओ पांडवां रो आमारस आज से 20 साल पहले स्वर्गीय धोंकलराम जी नाई से सुना था, ओ आपने आज पेश करूं। इसमें कोई भूली चूकी हुवे तो माफ कर दियो। बोलियो कृष्ण चंद्र भगवान की जय। एक बार दुर्वासा ऋषि कौरवां रे द्वारे आवे तो कौरवां बांरो आदर सत्कार करियो, बहुत तरह को सत्कार करियो। और फिर सत्कार करने के बाद गुरु दुर्वासा ऋषि हूँ कौरव के, महाराज, म्हारा भाई पांडु है जो वन में है, बाने वनवास मिलोड़ो है, आप बारे भी सत्संग करो और बाने ही आशीर्वाद दिराओ। तो महाराज दुर्योधन केवे, महाराज, बे वन में रेवे, बारे कने रसोई पाणी रो साधन नहीं है, ई वास्ते म्हे कई आइटम है जो थारे सागे भेजां हां, वो आइटम बाने पांडवां ने दे दीजो। अर बाने कियो के ओ भूनोड़ो आम है, गुठली है, जको बाळोड़ी है, इने सवा पहर में उगार इरो आंबारस है, जको बाने जिमाओ और इस प्रकार आप बाने बोल दियो। तो ज्यों ही दुर्वासा ऋषि पांडवां रे बठे जावे, तो पांचों पांडव और कुंता माता, द्रौपदी, सारा बड़ा खुशी मगन हुया है, प्रसन्न हुया है और राजी हुया है और दुर्वासा ऋषि रे पैरां पगे लागे और आशीर्वाद लेवे। फिर पांडवां भोजन री अरदास करी तो ऋषि दुर्वासा बोलिया कि मैं आ एक कौरवां थामे कुबत तो करी है, बे आपरो सत देखणो चावे है, भई कितो सत है। एक भूनोड़ो आम है, गुठली बाळोड़ी है मायने हूँ, बा थाने सवा पहर में उगा, सवा पहर में आमारस है जो म्हाने जिमावणो है। तो इस प्रकार ज्यों ही गुठली देख कुंता बोली, पांडवां, अब थे सत है जो सत राखो और इयां मुरझाओ मती ना। तो कुंता है जको मालण कने जावे, मालण ने कहे, भाई, आ गुठली आम री कद उगे, कियां उगावे, आ सारी विधि म्हाने बता। तो बा मालण बोली, भाई, आ तो पूरी गुठली बाळोड़ी है, बाळोड़ी गुठली भाई उगणी तो मुश्किल है। तो कुंता बोली कि म्हाने विधि बता दे भाई, उगणी न उगणी आ म्हारे सत माथे है। तो कुंता आ और बठे बाने पांडवां ने कियो, भाई, आप आपको सत है जो भाखो, और सत भाखो जणी सत तणा भगवान आपणी लज्जा राखी। तो बोले, तू है मालन धर्म की बाई, इद की बात पूछण ने आई, इद की बात को भयो है अचंभो, तो किस विध उगेगो भूनुड़ो आंबो? तो मालन कहे, पीली माटी गंगा जल पानी, सूरिया धेंदरो गोबर लाणी, दे चौको करी चतुराई, गुठली घोल मझोल घोलाई। उगे आम ऊपनी आशा, तो दया करी गुरु आए है दुर्वासा। तो ओ सत भाखे माता कुंता, हकरी बात सांभलो पूतां, केरुआं कपूतां करी करूरी, तो पहले परचे पड़सी पूरी। धरती तणा मोई हाथ समोवां, म्हामे बीती सी म्हे ही बतावां। बालक बेस बनो चंद भरणी, पुरख लिख्या जद ही अणपरणी, दांतण करती बैठ द्वारे, तो लोभ लालच नहीं हो म्हारे। मल करती हाथां मंजन, ना कोई आभो ना कोई अंजन, वस्त्रहीन मैं किया सपाड़ा, तो दृष्टा रा लोइण लग्या हमारे। मोई सूतका बोजस बाना, तो ऊंचा हरख तपे असमाना। मैं गई ना म्हारे सूरज आयो, तो कलंक लग्यो बिना कमायो। सता पराक्रम छापन चाढ़्यो, कान द्वार सूं करण काढ़्यो। करण जन्म्या जद प्राण कुंवारा, नुकलो मादकारो सहदेव हमारा। पांच पांडवां री माता बणज्यूं, पिंड राजा घर तिरिया सुणज्यूं। पिंड राजा बिना पुरुष न जाण्यो, तो असली जीव अमोलक आण्यो। पत राखी म्हारो परचो पूगो, तो आज म्हारे घर आम हरख कर ऊगो। ऊगो आम ऊपनी आशा, तो दया करी म्हारे घर आया गुरु दुर्वासा। तीन पौर में त्रिलोकी तारे, तो भून्यो आम माली पुगायो पांडवां रे द्वारे। अब सत है जो युधिष्ठिर जी महाराज ने कहे कि भई धरती माथे हाथ रख, थारे जीवन में जकी घटना सच्चाई है, वो सत भाख। तो कहे, ओ सत भाखे राव युधिष्ठिर, एक पग ताण जोड़्यां दो कर, जस ओजस में जन्म हमारो, बरतन देख बुझ विचारो। पाव से इंद घुरे घणा ही, मोती निपजे सीपां माही, मां सती के मैं उदर आयो, तो राज दियो जद बाहर आयो। पलट्या नहीं भायां बाचा फाली, तो रिद्ध सिद्ध ले मंछा वाली। चर्चा है डोल बावना चंदन, बरसावल मुख मंड्या है मंजन। सत रो पूत धर्म रो नाती, तो दुष्ट दिशा म्हारी दृष्टि न जांती। रम्यो जुए जीत्यो हार्यो नाही, शाह ने ठग्यो ने चोर ने मार्यो, भाग बेली सूं भाग न भेड़्यो, नाव ने अन्याव कदे न नवेड़्यो। बाजा 36 बाव सूं बाजा, तो मैं राजकुल में रच्यो राजा। राज तेज रो रोशन राख्यो, तो पंचां में बैठ पुण ने भाख्यो। इण सत सूं म्हारा कोपलिया आम कीरत रा किया, तो हरि प्रताप सूं होया पांडु हरिया। फिर अर्जुन सत बकावे, तो अर्जुन रे मन में आ हुई के पूरी साची बात नहीं बतावां तो उगूड़ो आम है जो बळ जासी। तो ही अर्जुन है जो आपको सत भाखे। ओ सत भाखे राजा अर्जुन पिंड रो पूत, कुंता रो फरजंद, पिता देवता माता देवी, तो म्हारा किरतब बतावां मैं भी। रूप सरूप देख्या रंग रूड़ा, तो कवल बचन किया नहीं कूड़ा। हुरमा बनियाणी म्हारे हूंती हेती, तो मैं लाज मुरजाद कदे न मेटी। माय सी माय बहन सी बेटी, पांच भायां में हो आज्ञाकारी। शस्त्र बांध्यो मैं फिरूं शिकारी, तो शस्त्र बाण ले बन को जातो, तो जिया जुग को दर्शन पांतो। नास शिकार दौड़ पग सामा धरता, मार मार मुख आगळ भरता। भाग्यां पूठ बाण ना बायो, तो रीते हाथ घरे कदे नी आयो। सर री पोळ समंद रा संधा, इण सत सूं आया आम डाळ्या। डाळ्या आम डेडरिया डाळा, तो सुआ पक्षी आर बैठा बनवाला। अब सहदेव जी महाराज सत भाखे, ओ सत भाखे सहदेव जोशी, पारम परम गुरु प्रतिज्ञा पजोसी। रात दिन करे रहता रहणी, कहता तो कोनी पर आज कहणी। 52 अक्षर महीना 12, लगन मगन सुजन था सारा। 15 तिथ पख पख री पोथी, मैं कहता जका हकीकत होती। साज बाज म्हारे सुर सुर होता, घड़ी घड़ी में म्हारे बायक फुरता। घड़ी घड़ी पलकां में पेखा, तो दरगां में मणती दफ्तरां में देखा। उडगर इसड़ो हाथ न आडो, तो लोभ लालच को पण ने छोड्यो। लाख महल में ला लगाई, उल्टी चली पर आगे नहीं आई। बिष रा लाडू बेरियां बांध्या, तो भूख लागी जद बे ही खाया। मुआ नहीं मगजां रा मार्या, तो अलड़ बलड़ दिया तो नाथ उबार्या। इण सत सूं म्हारा मोर्या आम कीरत रा क्रिया, तो अक है खोण सहदेव जी त्रिया। अब नुकलो जी महाराज सत भाखे, ओ सत भाखे नुकलो सायर, कुल के काज भयो नहीं कायर, माता ही मिर्गां से मादी, तो जिण रे जलमियो मैं नुकलो अपराधी। मैं पिंगा पिंड राजा मुआ, तो पिंड री हत्या लेर मैं ही हुआ। पिराग बड़ रा डाला पूरा, तो दृष्टि में दिसे दूरा ही दूरा। धोंकड़े लाकड़ो दूर सपाड़ा, दूर दिशा से जा जाय लाणा। केर ऊभा कड़ूंबे कूके, नित देवे हेला, तो भायां में दिनड़ा भय दुबेला। 12 वर्षां रो कोरो रांध्यो, तो भात रेवे म्हारे बड़ रे बांध्यो। इण बद सूं रह गयो ऊणो, तो भायां ने जार कह्यो न सुण्यो। इण सत सूं मोर्या आम कती कलूंबी, ऊपर पीड़ तले आय लूंबी। तो अब ओ सत है, अब सत है जको भीम जी ने कहे, तो भीम जी सत भाखे, ओ सत भाखे भीम जी मारू, खायण खाय अजीर्ण हारू, कोरे रांध्यो न कदे धाप्यो, नदी सरवरां रह्यो तिसायो। पाणी पीता पंछी पखालां, तो तिस भागी होदां तालां। जोड़े जाय पालियां चढ़ता, तो चतुर लोग म्हाने मूर्ख कहता। ऊंची बीज अमर उजासे, भीम भीम सब दुनिया भाखे। तीन बार में धरती तोली, डाई डगी ने जीवणी डोली। एक बार में हाथ उधारी, तो भली करी म्हारे श्याम सुधारी। दूजे बारमें मस्तक मेली, तो धोळे धोरी म्हारी लाज रखेली। इण सत सूं म्हारा पीळा आम सरस गत सीला, तो दृष्टि में दिसे पीळा ही पीळा। अब वीन जी महाराज सत बाग दियो, अब द्रौपदा री है। अब द्रौपदी ने कहवे कि भाई थारे जीवन में जकी भी घटना हुवे, बा छुपाणी नहीं है, पूरी पूरी सच्ची बात है जो कहणी है। तो अब द्रौपद राणी सत भाखे, ओ सत भाखे द्रुपद राणी, कलम राखी म्हारे सारंग पिराणी। लोक कहे मैं पंच भरतारी, पांच पुरुष पांचों से न्यारी। हिजमत खिजमत करी खजूरी, तो विराट नगर नेपाल में करी मजूरी। कह्यो काम सकल रो कीन्यो, तो म्हाने दियो सो लार दीनो। बेळियां देख बगत री बहती, तो देवळ जाय परिक्रमा देती। घूंघट काढ़ छमाछम चलती, इस दिस नाळ इसी दिस नाळू। तो साचे श्याम बधायो म्हारो साळू। कौरव राजसभा में सांचे, श्याम म्हारे बधायो साळू। दिन बध्या देवायत देखे, बो दिन जाय आम एक अलेखे। इण सत सूं म्हारा झड़िया आम भरी छबेड़ी, तो कटकी रे पांडवां थारी कलंक री बेड़ी। इमी मेवा रस मीठा, तो दिन बधे फल दृष्टि में दिख्या। अमृत झकोळ्या झाळा, सरब सवाद उपज्या है सारा। केसर तिलक कस्तूरी रा कुरला, तो पांडवां रा मारग चौदिस उरला। फलो फूलो पांडवां ने आशीषां, क्षय होय कौरवां ने दुर्शीषां। दुर्वासा गुरु बायक दीना, तो शिव रा व्रत पांडवां कीना। कीना व्रत बांरी फळी कमाई, तो पांडवां रे घर घर बटत बधाई। पांडवां री मर्यादा परम गुरु आया, तो धिन पांचे जी आंबा रस गाया। बोलिए श्री कृष्ण चंद्र भगवान की जय।